अस्सलाम वालेकुम। अॼु असीं बसरनि जो बोल ठाहींदासीं। अवी बसरनि जो बोल ठाहे ट्राई करे ॾिसजो, तव्हांखे बेहद पसंदि ईंदो। 4 वॾे साइज़ जा बसर वठो। ताज़ा ज़मीन जा बसर आहिनि। अवी बि हाणे सिंध जा बसर लही विया आहिनि, उहे वठे ट्राई कजो। हिन साइज़ में बसरनि खे कटिजो। बिल्कुलु सन्ना या सफ़ा मोटा बि न हुजनि, मीडियम साइज़ जा कटिजो। 1/2 कप ऑयल वठो। ऑयल थोरो सा गरम थिए, घणो गरम न कजो, थोरो गरम कजो। बसर हिन में ऐड कयो। मीडियम बाहि ते पचाइजोसि। आहिस्ता आहिस्ता ही पाण में बसर खुली वेंदा। 15 कारी मिर्च, 4 टोटा दालचीनी जा ऐड कयोसि। वरी थोरो चमच हलायोसि। अवी ही रेसिपी ज़रूरु ट्राई कजो, बेहद मज़ेदार थिए थी। हाणे 2 मिंट लाइ ढक लॻाए मीडियम बाहि ते पचण ॾियोसि। थोरा नरम थियनि। गोल्डन या ब्राउन न कजो बसरनि खे, बसि थोरा सा सॉफ्ट महसूसु थिए तव्हांखे। ताज़ो सिंध जो बसर आहे, ही जल्दी में नरम थी वञे थो। 1/2 टीस्पून हैड ऐड कयो। 1/2 टीस्पून धनिया पाउडर ऐड कयो। 1 टीस्पून ॻाढ़ी मिर्च ऐड कयो। हाणे मिक्स कयोसि। मिसालनि खे चङी तरह भुने, मिसालनि जो कचोपन ख़तमु थी वञे। असांखे त हीअ रेसिपी ॾाढी वणंदी आहे। तव्हां ट्राई कजो। अवी ॿुधाइजो पोइ तव्हांखे कीअं लॻी हीअ रेसिपी। 1 कप गिलास पाणी जो ऐड कयोसि। 1 कप पाणी जो ऐड कयोसि। पाणी घणो ऐड न कजो। बसर मतिलबु ॻली बि वञनि, सफ़ा भुरनि न, साबित हुजनि। 2 साई मिर्च ऐड कयोसि। 1 टीस्पून लूण जो ऐड कयो। हाणे मीडियम टू लो फ्लेम ते पचायोसि, ढक लॻाए। हेठां तरो बि न लॻे बसरनि जो कलर ख़राबु थी वेंदो, ज़ाइको बि। ऐं ॾिसी सघो था पाणी ख़ुश्क थी वियो आहे, बाक़ी थोरो थोरो महसूसु पियो थिए। हाणे घी मथां अचे पियो, ऑयल अची वियो आहे बसरनि जे मथां। जॾहिं ऑयल मथां अची वञे बसरनि जे, फ्लेम ऑफ करे छॾिजो। ऑयल मथां अची वियो आहे। मज़ेदार ही बसर ज़रूरु ट्राई करे ॾिसजो। वीडियो वणेव त प्लीज़ लाइक सब्सक्राइब कजो।